बिसमल रहमानुर रहीमलामकु मां सबबु लोच अॼु जे हिकु नए टॉपिक सां गॾु अॼु जो जेको असांजो टॉपिक आहे इहो ॾाढो अहम आहे जेके इन जा साबित अली शाह जा जेके सुवाल ईंदा रहंदा आहिनि हर टेस्ट में तंहिं करे बिस्मि अलाए रहमानु मां आहियां सबबु लोच अॼु जे हिकु नए टॉपिक सां गॾु अॼु जो जेको असांजो टॉपिक आहे इहो ॾाढो अहम आहे जेके इन जा साबितु अली शाह जा सवाल ईंदा रहंदा आहिनि हर टेस्ट में तंहिं करे अॼु जो असांजो टॉपिक आहे साबित अली शाह सवालु नंबर पहिरियों ते असां हलूं था सवालु नंबर पहिरियों आहे असांजो सैयद साबित अली शाह सिंध के कड़े शहर जो रहाकू होेवण शहरकू जो सेवण सवाल नंबर बो है सैयद साबित अली शाह तेरह ऋजिब या सौ टेवजा हिजरी मुताबि कड़ी ईस्वी सन में पैदा थो तु जवाब आ है, चार अक्टूबर सत्रह सौ चाली ईस्वी में पैदा थे सवाल नंबर असो ट है सैद अली शाह के वाल जो नालो त हिन जो जवाबु आहे सैद मदार अली शाह सवालु नंबर चोथों आहे असांजो सयद साबित अली शाह जे नसब जो सिलसिलो कंहिं सां वञी मिले थो त हिन जो सही जवाबु आहे इमाम मूसा काज़िम अल्बर पंजो आहे असांजो सयद साबित अली शाह जा वॾा असल किथां जा हुआ त उहे मुल्तान जा हुआ सवालु नंबर छों आहे असांजो सयद सा सबित अली शाही शायरी में कड़े सिंफ जो मौजिद है तो सयद सा साबित अली शाह जो है मरसियो को शायर है तो वो जो मौजद है मरसियो वो होंकि जैमें दुख गम या खासकर करबला वाक्य बयान थे तरस चबल नंबर सतो है असो कलोहड़न जो कहो हुकमरान सईद साबि अली शाह जो क्लास हो त मिया सरफराज़ कलोड़ो जेको हुयो उहो सैद साबित अली शाह जो क्लासी हुयो सुवालु नंबर असांजो अठो आहे सैद साबित अली शाह कहिड़े नाले सां मंज़ूम सफ़रनामो लिखियो सैद साबित अली शाह जेको आहे ज़ारतनामो मंज़ूम सफ़रनामो लिखियो लिखियो जॾहिं साबित अली शाह ज़ियारत ते वियो हुयो एराना इराक उन ते इहो जेको आहे सफ़रनामो लिखियो आहे तंहिं करे हिन जो नालो ज़ियारतनामो ॾिनो अथसि छो त जेके असां साबित अली शाह हुआ उहे ऐं फिरके अहलितशीह सां वास्तो रखनि पिया तंहिं करे जेको आहे उन एरान ऐं इराक में हज़रत इमाम हुसैन जे रोज़ ते ऐं हज़रत इमाम अली रज़ा अल जे रोज़ ते ज़ारत कई हुई जंहिंजो उहो सफ़रनामो लिखियो हुयसि ऐं उनखे नालो ॾिनो हुयसि ज़ियारतनामो सवाल नंबर नौ आसोद साबि अली शाह जो अड़ो मंजूम सफ़रनामो सत्रह सौ टनवे ईसिवी कहन मुल्कनते है ये इतने जो गलती है मुमकिन ना मुल्क है मुल्कन है उरान तो इरारक जो ज्यारतनामो मंजूम सफरनामो लिखो तो होस वो कड़े शहर होरान इराक में इमाम हुसैन सलम जारत जैसे वह हुआ उन लिखो हुए सवाल नंबर असो दहो है सैयद साबित अली शाह कलहोड़न के देश टालपुरन देश दौर जो मरसिया गो शायर हो तो सैयद साबित अली शाह जो है कलोड़न के आखिरी ए टालपुरन के इब्तई दौर जो मरसिया गो शायर हो सवाल नंबर असो है سید साबित अली शाह जो मरसियनि में साबित खां अलावा ॿियो कहिड़ो تخلص इस्तेमालु कयो आहे तंहिंजो जवाबु आहे ज़वार जीअं असां मथे ॻाल्हि करे चुका आहियूं त उहो उन साबित अली शाह जेको ज़ारतनामो मंज़ूम सफ़रनामो लिखियो हुयो त उहो एरान ऐं इराक जो जेको सफ़रु हुयो उनजो जेको ज़ारतनि ते कयो हुयोसि उन जे हवाले सां हुयो ऐं ज़वार त ख़लस बि इन हिसाब सां आहे त जेके एरान ऐं इराक जी ज़ारत करे ईंदा आहिनि उहो पाण खे ज़वार सॾाईंदा आहिनि जीअं हाणे हाजी करण वारा हाजी सॾाईंदा आहिनि त हे जेके ज़ारत करणु वारा ज़वार सॾाईंदा आहिनि सवाल नंबर असो है सैयद साबित अली शाह फतेहनामा जफरनामा कसीदा कहीं शान में चया तो उन ज मीर की शान में चया हुआ मीर जालपुर हुआ उन बारे में आपुरन जो लकब हो मीर तेकर सुवालु नंबर तेरहों आहे असांजो सैद साबितु अली शाह जे मर्सियुनि खे सहेड़े रण गजो राड़ो थियो ॿ हज़ार अठ ईसवी में कंहिं मुरतबु कयो त मिर्ज़ा अंजुम उल हसननि खे मुरतबु कयो सवालु नंबर असांजो चोॾहो ऐं आख़िरी सुवालु आहे सैद साबितु अली शाह जो चिड़िंग सिंधीअ में पहिरियों देश या टोकबाज़ी वारो शहरु आहे त इहो जेको सिंध में पहिरियों हिजो या टोकबाज़ी वारो जेको आहे शहर आहे वीडियो जेका आहे तमामु नंढड़ी आहे तक़रीबन पंज मिंट जी आहे त हिन लाज़मी ॾिसिजो हिन में को बि वॾो टाइम न लॻंदो आहे हिन में ॾाढा अहिम सुवाल मां कया आहिनि इनशा इन माडियो में ऐं ॿियो टॉपक सां गॾु तमामु जल्दी तेसि ताईं ॾींदा इजाज़त ओके अलाह हाफ़ि